संगवारी हो, अउ नीचे ल देखो, जय राम, मुक्का दबा के। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन जावत हन, रास्ता में हवन, अविनाश भी है अउ भैया जी हवे एक झन, ये दे। विजय प्रसाद। विजय प्रसाद भी, ओकरे मोबाइल से आज ब्लॉगिंग करत हूँ, काबर कि सोनी अल्ट्रा 24 कथे ना जी? हाँ, सैमसंग है भाई, सोनी मत बोल। काट भाई। ए, सैमसंग क्या? भुला गे, सॉरी, सॉरी। तो मोबाइल से करत हूँ संगवारी हो ब्लॉगिंग। और देखना रहिस हे, मोर बहुत शौक रहिस हे मोबाइल से ब्लॉगिंग करे के, ये वाले। तो अभी मस्त हमन जावत हन पाटन, पाटन से जाएंगे हमन धमतरी, प्लान बने हे। और अभी गाड़ी चलात हे विजय भैया ह, बाकी अविनाश भी आगे कुछ बोलना चाहोगे? हैं? नहीं बोला? रास्ता देखो संगवारी हो गजब। एकर स्टेबलाइजर ना बहुत पसंद आथे मोला, रील वील भी बनाहूँ एक आध ठन सोचे हूँ, शॉर्ट वीडियो वगैरह भी बनाबो। अभी रिसाली नगर निगम में पुनः पधारे कहाथे। संगवारी हो, हमन एदे पाटन पहुंचने वाला हन, 3 किलोमीटर बस बचे हे। ए, बहुत लंबा सफर हो गे, कुला कुला पिरा गे संगवारी हो हमर मन। मोर भाई, बाकी भैया मन के नहीं बोल सकों। हमन तो हैबिट वाले हैं हम। हाँ भैया, घूमत रहिथे भैया, ओकर हैबिट है पूरा। बहुत जगह टूर करथे संगवारी हो, टूर वाले हरे भैया, मतलब घूमते रहिथे पूरा देश दुनिया ऐसे वाला। आज हमन घूमे ल जात हन ओकर संग। अब मस्त ए तरफ लाकड़ी हवे, चोरा के खाबो एक आध जगह। हाँ ना, गाँव डाहन इसने चोरा के खाथे। हाँ। लाकड़ी हो गे, रहर हो गे, ये काय खोल दे मशीन वशीन। मजा आवत हे। तो संगवारी मन मा आज पूरा शहर हमन दिखाबो, पूरा कहाँ कहाँ घूमबो, पूरा सुबह से लेके रात तक हम दिखाबो। अउ दिखाबो। दिखाबो। अउ खाबो, अउ खाबो। अउ खाबो, बोजबो। बोजबो, बोजबो। मेरा चुंदी छरिया रहा है हवा में। In 400 meters, turn right. ये सब प्लांट काट रहा है। तो पाटन हमन पहुंच गए संगवारी हो, पेट्रोल पंप दिखत हे मोला। ऐसे आप मन ला दिखाऊं तो नहीं दिखे। वही दे, ऐसन स्टेबलाइजर रहथे ना तो स्लो जात हे ना, ऐसे लगथे ना। पेट्रोल पंप से राइट लेना है ना? नहीं, नहीं, आगे जाना है ना, मैं बता रहा हूँ। अच्छा, अच्छा। ये मैप ला देखा, देखा, मस्त शॉर्टकट ले हूँ तुम्हारे। संगवारी हो, हमन पहुंच गए ने दे लक्की कना, वीडियो बनात बनात दे दाई, दाई, दाई। अरे वाह, वाह। खाना बने ये नहीं हमन लक्की फोटोग्राफी भैया उतर के, पता नहीं कौन कौन है अंदर जाके पता चलही। ए, देवेंद्र दास मानिकपुरी। का लक्की? अरे मेरे भाई, अरे दादा, कहाँ जा रहे हो दोस्त? अरे नहीं, जाने तो मिलने आए हैं, मिलने आए हम लोग। कहाँ जाएंगे? जाएंगे जहाँ तू लेके जाएगा। जय श्री राम। जय श्री राम। ये क्या है? जय राम का सगा। जय राम। मुक्का दबा के। अरे वाह, वाह। ये तो ये वाला नहीं देख रहे इसमें ते? नहीं देखा था, ये वाला नहीं देखा था, वो वाला देखा था। पुराना वाला है। यहाँ मैं दोबारा हम शायद। संगवारी हो, हमन निकल गए। अरे, एक बाइक में ही मन हवे। आज दाई मन घलो जात हे। जय श्री महाकाल, हर हर महादेव, नमस्कार, वणक्कम, जय श्री राम। वणक्कम। और काय तो हम लोग निकल चुके हैं धमतरी के लिए और आज हम लोग रास्ते में करेंगे पार्टी और हम आपको दिखाते रहेंगे कैसे करते हैं। मैगी बनाबो, मैगी, मैगी बनाबो संगवारी हो। मैगी बनाएंगे और पीछू डाहन वीडियो मन आत होई दे। हमर संगवारी मन अब पीछे पीछे आवत हे। हाँ, माने देख, सीधा जान दे। सीधा चलबो? ओ, सीधा जान दे संगवारी। पाटन में जब भी आओ, आप टू व्हीलर बाइक चला रहे हो तो हेलमेट का हमेशा ध्यान रख के चलो। रास्ते में सेफ रहो, सुरक्षित रहो, हमेशा रास्ते में चलो। ये बड़े बड़े गाड़ी चलथे संगवारी। विजय भैया, मैं दोनों कोई माइक ला लगान, मन पीछू डाहन ले आवत। संगवारी से आवत हे। क्या हो गया? क्या बोलता है, मेरी गर्लफ्रेंड से बात करो। हो, हमन रुके रहे हन एक ठो होटल में, एमन भजिया दबात हे, ए तरफ नहीं खाओ मैं, मिर्ची मिर्ची दिखत। मिर्ची भारी तीखा भाई। ठीक है गा। भाई। तोला लागत वइसने। मस्त भजिया वजिया निकलत हे। एक नंबर। वो कहाँ गे हो? हाथ काय दबात हे अगला? मुरकू। गुपचुप कब कहा थे? एक नंबर, बहुत टेस्टी है भाई। आओ कभी धमतरी जाते जाते तो रास्ते में जरूर ट्राई करो। एकाएक कौही से निकले, कौही से निकलबे तहन हवे। सिन्हा गन्ना रस। ये जजरंग ले कथे। मस्त मस्त लोकेशन रथे गाँव डहन आबे तो संगवारी हो, बड़ा भयंकर मजा आ जाथे। तो चलो संगवारी हो, अब निकलत हन एक ले। ट्रैक्टर वाले भैया मन यहाँ नाश्ता वास्ता ले हन, बीच बीच में एक आध जगह रुक के नाश्ता वास्ता करबो करके। और ये देख, कल्ले अभनपुर, पूरा यही सब। चलो संगवारी मन। चलो। बैठ गा। हाँ, हाँ, संगवारी चल बैठा दादा। चलो। बैठ आने चल को। इधर आने जाना है। कहाँ, कहाँ ले अरे भाई, ये फिर आगे। अरे भाई, हो गया यार। ये तो हमन तेज आगे यार। ये काम में आई यार, बैठ के। हो यार, थोड़ी सही हो। मैंने छोड़ भी दे। चलो, उती जाके मिलता संगवारी। तो संगवारी हो, हमर संगवारी से मिलो, जेला आप मन ला गाड़ी में दिखाए रहे हो। तो भैया जावत रास्ते में दो बार हमको मिला लिफ्ट मांगते हुए, देखो हमने बैठा लिए, भाई की मदद कर रहे हैं हम लोग रास्ते। भाई भैया बड़ बार लिफ्ट मांगिस गा दो तीन घाव, तो बैठा के लेगा था ना हमन। हम जात रहे, पूरा डबल फसल लगे संगवारी हो, चना वना कुछ नहीं लगे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं हिंदुजा मिष्ठान भंडार धमतरी मा, और यहाँ हमन ला लेना रहिसे मटर पनीर, काबर कि मटर पनीर बनाए के प्लान है हमर मन। ब्लॉगिंग करो। हवे मिलत है? तो लेन तरी। मैं हूँ। कितना? आधा किलो ले होता। ठीक है ना? आदमी को। ये आधा किलो दे दो। मैं ज़्यादा नहीं खाऊँ। आइस मटर ले। खाऊँ ना भाई। आइस मटर लेवत हस? आइस मटर लेवत हस? नहीं, नहीं, मटर वहाँ मार्केट से लेबो ना, ताजा ताजा मटर। अच्छा, हाँ, वो वाले ना। वाले हाँ, मटर, हाँ, ताजा मटर खाबो ना। Sorry, sorry. काली मकर संक्रांति बर संगवारी हो, पूरा तिली लड्डू है, तुम्हारे मन बर भेजवा देत हूँ, खा लू भाई इसने वीडियो में देख के, बाकी मैं लेवत नहीं हूँ। तो देवत हे भैया आधा किलो तौला के 2 ग्राम कम, 12 ग्राम, ये 12 मिली ग्राम, काय कहते हैं? बोला आ जाता है। 500 ग्राम। 524 ग्राम है। ये लेके चलबो भाई मन मटका लेवत रहिस होती आगे तरफ। अरे हो, अभी हमन हवन धमतरी मा, अभी सामान वगैरह लेवत रहन, मटकी वगैरह ले हन। जैसे कि आप ये देख सकत हो, दो ठो मटकी ले हन, पतरी वगैरह है। अभी चावल अउ इहे लेवत हे, अउ पनीर के तो आप मन देखे छो। मटर ला बाजार में लेबो, वैसे करके कहत रहे हन। ओकर बाद फिर जाबो गंगरेल बांध डहन। बहुत रात हो रही, तैसे लगत है, मोला डर लगत है, जल्दी घर भी जाना रहिस, पापू बुलात रहिस है। बाकी ज़्यादा टाइम नहीं लेबो, चलो जब यहाँ से निकलबो या ओती जाबो तब फिर मिलथन। संगवारी हो, अभी हमन फल कथों, सब्जी हम आ हन, हमन ला लेना है टमाटर, धनिया, मिर्ची, अउ का बोलथे, प्याज, ये सब ला लेना है। देखत हन धीरे धीरे कतका हन काय मिलही। कतका लेबे? हैं? थोड़ा थोड़ा तो लेना है सब। वो देखे जी टमाटर, टमाटर वो ओकर कर भैया कर। ये पाँच छः टमाटर। एकदम सब्जी मन ला सजा के रखे हे दादा, एक नंबर दिखत हे दादा। मिर्ची दे दो और धनिया दे दो। हाँ, संगवारी हो, हमन पहुंच गए उदू खादा खोवत हुआ। ये दे फिर हमन पहुंच गए हैं गंगरेल डैम। गंगरेल में, धमतरी के गंगरेल डैम पहुंच गए हैं संगवारी मन हा। अबे तो चूल्हा की तैयारी करे लगी, हमन ला खाना बनाना है। बनाबो खाना। हालांकि थोड़ा सा लेट हो गए हमन हा, कोनो दिक्कत नहीं है। 6 बजे बर जा रहे, पूरा गेट बंद है ना, एको ठन गेट चालू नहीं है। ये दे चूल्हा बने बा, फ्रिज मन बर हरे वो चूल्हा। अरे और आगे भी बने होही। हाँ, ठीक है ना, तो मिनी गोवा, मिनी गोवा कति बने? अबे सुन ना, मिनी गोवा वो डहरे। ए देखो संगवारी हो, अउ नीचे ल देखो कति गड्ढा हे दादा हो। पहुंच गेन, लेट से पहुंचेन लेकिन पहुंचेन। उतरने के लिए बन जाएगा। हाँ, ये तो यही। एकन ले कतेकन उतरत बनी, नहीं बने दादा एकन ले। अरे, आगे है, आगे से उतरने का होगा। अरे, हाँ। यहीं से है ना? ओ दे, वहाँ दे, वहाँ दे। ये दे, अच्छा, ये जगह है। ओ दे, ओ दे, ओ दे। चलो संगवारी हो, फाइनली संगवारी हो, हमन पहुंच, वाह, बड़े जान केकड़ा। पकड़, पकड़, केकड़ा। बड़े जान केकड़ा हे। या बात, रेंग दिस। मोला देखी त रेंग दिस साले अंदर डा। हाँ, ओमा के एक ठन पथरा गायब हे। बड़े जान केकड़ा रिहिस जी, ओ दे, बुलबुला छोड़त हे। अबे, गाड़ी में से झिल्ली नहीं लाए? ले ना, ला ले, बताओ, इहे तही कभी जाए भाई। वो है ना, उसको बोल देना। गंगरेल बांध के इहे म बनाबो संगवारी हमन खाना। चलो धो। भात चावल, अउ कहूँ कन देखथों गा, केकड़ा फेकड़ा होही ते तुमन ला दिखाए के कोशिश करहूँ। अबे काय महंगा मोबाइल हे गा, 1.5 लाख के मोबाइल में बने दिखही। मोर नो हे भाई, भैया के हरे। टीप में जान दे। ये दे, ये दे कना कहा गड्ढा होही तइसे लागत हे देख के। तो संगवारी हो, चारों तरफ के नज़ारा आप मन देख सकत हो। वाह, देही मन ह पाँच में लेगों का गाद लिए दे। हेलो गाइस, नहीं देखत गा भाई के ये। अउ कहूँ जगत केकड़ा नहीं दिखत संगवारी हो। अभी खाना वाना बनाबो। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अगर पसंद आई होही तो लाइक कर दू, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दू। नेक्स्ट वीडियो खाना वाना बनाबो तो ये सब चीज़ के बनात हूँ मैं। मिलता नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।